अब ताहू बारात देखले बड़े बड़ हन। तिलकहरू 10 गो जालन। बरत यह तनी 20-25 को हो गई बड़े एक खातिर घबराई जन भोजन के तैयारी कम हुई तो हमने के आधा आदमी इजे रह जब जना खाए दोनों भाई देख के घबरा गए। अरे हित कहाँ गई बहू जेकरा के कुछ कह देबो बना देबो। दरोगा जी उहे तरह के पचरी ठोके लगी। कल से कर देबे लगी प्रमाण बा ऐसे कियारा पलटा खा जाले अरे समैया पलटा खा जाले समैया त पलटा खा जाले अरे समैया सुन ले भाई पलटा खा जाले समैया सुन ले भैया तारो दौड़ लागत रुपया में हमारे के लोग बोला कहते के ले ले तो बतावा अंतर बा कि ना तू कहते कि बावारा में अपना के ले ली है दहिनवारा में हमारा के ले ली का करब दोनों जना हलू के माने माने बावारा में वो अपना के लिए दहिनवारा में तू ले लेबो पागल कहीं का ब्यासन के तारलू शिकायत करा दे दोनों जना आई दोनों छप रहिया जवान बड़े ब्यासन के नाम पर कलंक लगा देले बा दौड़ पैसा मांगे फिरे लगा ब्यास के काम ही हो घाला बबुआ बनले पर के सार मिले बनले पर बहनोइया तू अपन निमन से नाम बताओ के कर का नाम ननू सिंह कहला ननू सिंह बैदा ननू सिंह बैदा ना दूध हैले को गांव बगल में दूध हैले ना नु ननू सिंह अघैला अघैला बहुत बहुत धन्यवाद नानू बाबू के बार प्रणाम तनी थेथरा कुछ बोलत रहे ठीक बा हो जाला ए बाबू अगर तारा घर के विधायक बन जाई तो तू दूर के रिश्तेदार होखबो तो कहबो जो हम के हैं तो हम ही न हई फलाना विधायक के साथ रोवा के हैं जी रवा चिन्हत देखिए हमारे पाहुन के हमारे पाहुन जिला परिषद हवे बनले पर के सार मिलेलन बनले पर बनले पर के सार मिलेलन बनले पर राजू यादव धन्यवाद राहुल का नाम पड़ी राहुल भैया हरेंद्र सिंह जी राउर देखते जानल सुनल लगत यार अरे हाई परशुराम का नानू हमें हबड़े सेशन अच्छा माला नहीं खे काका प्रणाम करनी है तोहरा के बहुत दुगोला का ओले बड़ा है बतावे 3 दिन के जोगी लोग के थी लक्ष्मण छपरा में खूब तूफान जी के रामाशंकर जी के चल रहता है ना घरी दुगोला गवनी और दुगो कबूतर नया नया भइल बड़े सैनिक कभी परवे काट देबे उड़िए न सक परशुराम काका के बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन शुभकामना बा बनले पर के सार मिललन बनले पर बहनोइया आर बनले पर काम आवेले पैदा के दवैया न तो हितवे हो जालन स न तो हितवे हो जालन स अरे मुदैया सुन भाई
माननीय बाबू अनूप सिंह जी हजारों हजार रुपए पुरस्कार लेके आईनी हमरा के देनी जय हो जय हमरा हो। तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा बताई तो अब बताएं हाँ रह जा हाय देखी ना तनी हाँ जी समझावे कम प्रयास करो बनले पर के सार मिलल जे करे के तू सब कुछ कइले उहे दे लगारी जे करे के तू सब कुछ कइले उहे दे लगारी भैया हमरा अभय यादव जी रेवती के माध्यम से पुरस्कार देनी बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना जे करे के तू सब कुछ कइले उहे दे लगारी गाड़ी दे केहू के ना छोड़स करस केहू के ना छोड़स करस अरे बेटी महतारी तो कहले कुंवर जी अरे गवैया तू न भई